तब राजा कल्याण साय जी हा किहिस, "जे नवा नगर हरे, एला बिलासा के नाव ले जोड़ो।" राजा कल्याण साय जी के आदेश के पालन होइस अउ नवा नगर ला नाव मिलिस बिलासपुर। तब ले ये नगर के इही नाव हे। बिलासा बाई हा ये नवा नगर ला बढ़िया ढंग ले बसाए के प्रयास करिस अउ अब ये हा छत्तीसगढ़ के बड़े शहर म गिनती आथे। छत्तीसगढ़ म बिलासा बाई ला देवी के रूप में पूजे जाथे। बिलासा बाई केवटिन के एक ठन प्रतिमा बिलासपुर शहर म लगे हावे। देवार गीत म बिलासा बाई केवटिन के सुंदरता, सिंगार अउ शौर्य के वर्णन देखे सुने बर मिलथे। अरपा नदी के तीर मा जनमिन सुग्घर बिलासा केवटिन, सुग्घर बिलासा केवटिन, अपन स्वाभिमान के रक्षा करिन, नाव अमर कराइन, अरे नाव अमर कराइन।